Bismillahirrahmanirrahim. Maria Samin, Deputy Director Sports Organizing Secretary, Prime Minister Youth Program, Hockey Women League. Sir ji da chide da Prime Minister Youth Program chide da de under the agi da akhl project chide da workade de da Higher Education Commission Islamabad da agi bia tol university anu ke da events chide all over Pakistan 25 zone hota da trials conduct shuvi di first phase ke आगा उस खैबर पख्तूनख्वा वोमेन हॉकी चिकम दे आगा शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी ते अवार्ड शेवे दे दलता मुंगा अव्वल फर्स्ट फेज के रजिस्ट्रेशन को ओपन रजिस्ट्रेशन ऑनलाइन रजिस्ट्रेशन हो आगे ना पस बिया चिकम माशुमान रजिस्ट्रेशन बिया 5 रीजन्स के मुंगा ट्रायल कंडक्ट को दे के स्वात बन्नू मर्दान पेशावर एंड हज़ारा आगा फेज कंप्लीट शुमुंगा आगा फेज ना 18 फीमेल हॉकी प्लेयर्स ची आगई मुंग सेलेक्ट को अच्छे सेलेक्ट शू आगई द टोल फैसिलिटीज दागई 2 डेज कैंप या यकम और 2 पेखावर के दरता मुंगा 4 सदा क्यों लगोलो उस आगे ना पास ददी प्रोविंशियल लीग की द टोल टीमुना ची यो बल सर बदाग की बिया दे ना मुंगा 18 जना के 2 टीम्स बा नेशनल द पारा उस सेलेक्ट को जमुंग चीफ सेलेक्टर्स ची आगई रागली दी सर सैयद यूनिवर्सिटी ना मुबशिर साहब रागले दे आगे चीफ सेलेक्टर हॉकी इंटरनेशनल प्लेयर दे तनवीर साहब चिदे लाहौर न रागले दे आगम इंटरनेशनल प्लेयर दे मुंग सरदा काजी मुहिब चेकम काजी नजम साहब दे आगा चीफ सेलेक्टर दे आगे रागली दी दे उस माशुमान सेलेक्ट के दागी स्किल्स तगोरी दागी गेम तगोरी बिया मजीद मुंग दा माशुमान चिदी दा पॉलिश को और दे बमख के नेशनल लीग तबारा बिया दा कराची द टूर्नामेंट ते अलता इंशाल्लाह اړم درته وي چې زموږ پښتنو دغه بچیانو کې هغه ټیلنټ شته دي هغه مواقع ورته شته دي او مواقع ورکړي شي لکه دې وخت د پاکستان کرکټ ټیم کې ټول پښتانه دی وایي چې نو ادم د قومي لوبه چې کمر ډیره فساد باندې ده सर जी अवल जमा चकला द हॉकी ता दागा ख्याल रा ललकना च देवी च हॉकी बम टैलेंट हंट को जमा ख्याल रा ललमावे दा खो दुमरा ग्राना बशी दा खो दुमरा मुश्किल शी च यो जने बम रोजी सका च 2004 ऑनवर्ड मा चरता द वुमेन हॉकी टूर्नामेंट पर खैबर पख्तूनख्वा के नहीं कतले च शिविरे ओ या चरता पर स्कूल कॉलेज के चरता हॉकी दा अलकान उन निश्ता द जनको हो बिल्कुल ना हो मा जमा टारगेट दो मा ता लगे दो च दा बस सुकना राजी मुश्किल है च सुक रजिस्ट्रेशन अमु की मुंग सरा चिकला रजिस्ट्रेशन हो शो आगे के 600 मुंगा चे सिंगा दा उको उस चे अव्वल चे कम फेस के चे ट्रायल्स तराला मा ट्रायल्स ना पटोल दगा के दुमरा जोशो खरोश माशुमानो के दुमरा दावा आगे ता ना हाकी वर्तला ना आगे तरह हाकी वा मा वर्ता हाकी वाला वर को दगा उको चे आगे ग्राउंड तरो तो आगे दा से नेचुरल टैलेंटेड माशुमान दिकाना ज पखपला हैरान शमा उस मुंग ता दुमरा सिलेक्शन के दुमरा ग्राना शो मखके चे दुमरा खुले परफॉर्मेंस ती पटूर स्कैम के आगे दा से परफॉर्मेंस रा तरा को चे ज पखपला हैरान शमा चे दा माशुमान को ډیر زیات ټالنٹ تا خیبر پختونخوا کې سپیشلی ان شاء الله مون کوشش کوو چې دا هاکی پروموټ او مخکې لاړ شي او د ماشومان چې دا هاکی چې زموږ خپل نېشنل گیم دی مکه چې کوم هغه زموږ ګلوري چې مونږ نه تلې دا مونږ په دې ماشومان باندې واپس هغه راوړو میډم لکه د میډیا ډیر مهم رول لري په دې پروموشن کې چې یاره مونږ د خپل پښتونخوا لوبغاړو خایي دا تاسو سره دا یاره ده چې داسې تصویر را نشي لکه والدین ټرست کوي خو معاشره چې کومه ده او جنکې هم لوبې کوي آیا د جنکو لوبه حق نه دی او هغې خلکو ته څه میسج ورکوي چې میډیا په دې کې کردار ادا کوي لکه داسې جنکې دي چې هغوی انټرویو کول غواړي هغوی وایي او په سوشل میډیا او بیا هسې کنځلې راځي सर बिल्कुल अव्वल लगा माइंड जो आगा शान न हो लग मतलब मसला वा जवाब खैर उस दा मसला दुमरा निश्ता उस माशुमान हम जान दगा कई प्रमोट की और दा चे द मोबाइल गैजेट्स और डिफरेंट कम सोशल दगा नेटवर्क चे दे आगा ज़्यादा शो इंटरनेशनल ज़्यादा शो तास तो पता चे ग्लोबल दगा दे के माता उस आगा मसाइल लग कम दी दा परमिशन वाला मसाइल बिल्कुल तासो सही वाई खुदा जमुंगा जिम्मेदारी दे चमुंगा खपल माशुमान चे सिंग दा कोर ना बाहर रहू बासो स्कूल कॉलेज ना जमुंगा बे रिस्पांसिबिलिटी दे चमुंगा आगे बिल्कुल पूरा ख्याल सातू और चिकम दा माशरे के चिकम दा से बद हालात थी आगे तम मुंग नजर सातू चे दा पॉजिटिव एक्टिविटीज तरफ ता जमुंग माशुमान लाड़शी और उस आगा शान मतलब उस हमिश्ता लग प्रॉब्लम्स इश्ता मुंगता दा परमिशन प्रॉब्लम्स दी और नोर चे दा कम तासो वही माशाल्लाह उस नन सभा चे माशुमान दी दा दुमरा कॉन्फिडेंट दी काना दा कैमरे ता फेस कॉल होता इंटरव्यू वर कॉल होता माशाल्लाह दी दुमरा सेंसिबल दी मतलब आगा उस आगा शे ज्यादा जनम दा फेस कोमा मतलब ज्यादातर माशुमान चे दी कॉन्फिडेंट